हो गया होगा राजी, हैं? तो राजी होणा के सै इसमें? एक बात बता, दोनों का ज्वाइंट खाता था, दोनों के साइन चाहिए। उस दिन 15 दिन पहली तू जा रही गाम और उन्नै रुपये कोनी दिए, न्यू बोल्या दोनों के साइन होंगे तो रुपये मिलेंगे। ये खाते न्यारे न्यारे करण का चक्कर कोनी था। हाँ। यो चक्कर तो न्यू था, कदे मन्ने न्यू बेरा ना पट जा अक तेरे बैंक में कितना नामा सै, ठीक है, मन्ने बेरा कोन्या तेरा। अरे मैं कत्ती अच्छी तरिया जाणू सूं तन्ने, तू जितने पाणी में है अर जितनी घाट में आया ना है तू। उल्टी बात नहीं करया करे सै, तन्ने के बेरा कोनी अक मेरे कितने पीसे आवैं सैं, कितने खत्म सैं, सारा बेरा सै तन्ने धरती के बीच का। मन्ने के बेरा कोन्या अक ये रुपये कित आला गोली होवे हैं, हैं? अरे कित ठेक्या के रुपये आवे सैं, कित पीसे तेरे काम के आवे हैं, सारी बात का ज्ञान है मन्ने। पर मैं तो न्यू ना बोलती, मखा छोड़ दे नै, ज्यूकर घर चाल रहा है न्यू चालण दे। पर आगे न्यू ना चालै है, ज्यूकर तू चला रहा है। तेरा तो हो रहा स्याणी बहम, और बहम की कोई दवाई कोनी। मैं कोई सरकारी नौकरी लाग रहा सूं अक मेरे 50,000 रुपये महीने के आवैं सैं, अर इसे उड़ाऊं अर नै तो घर कोनी बसा रे। भगवान करे तू सरकारी नौकरी लाग्गै ए कोन्या। ना तो जितना खर्चा तू है ना घर पर करे ना, इतना तो तू बाहर क्यां ती बांट आवे है। अच्छा, कद सी बांट दिए? न्यू बांटूं अर नै तो घर नै किम्मी कोनी पावां रे। अरे सब क्यां की मौज कर राखी सै। सै के? सै के, एक एक रुपया जोड़न लाग रहा सूं थारे खातर। मन्ने कोई छाती पे धर के कोनी ले जाणा। आडी बात करण लाग री सारी हाण। घर क्यां की आंत मोस मोस कै नै अर दूसरे का पेट भरै ना, उसनै मर्द माणस कोनी कह्या करते। ठीक सै, हम तो घिसड़ घिसड़ कै मर लिए, अर तू औरां के शौक पूरे करता हांडै। अच्छी तरिया मन्ने बेरा है, तू रहण दे, सारी पोल पट्टी अपनी ना खुलवा। अरे किसके पूरे कर दिए शौक? अर आडी बात नहीं करेगी। मैं न्यू कहूं सूं, अरे गाल में चालती भी देख के ढाल लड़ती चालै सै। लड़न के काम करे है तू, ना तो मतलब क्या है तेरा खाता? किते नी तू, किते किसे ती देख आंता अक भाई मेरे बिना रुपये ना लिकड़े तो तेरे काम मूक गए। अरे या तो आगे पाछे भी हो सके है। अरे या तो सुविधा हुई सै, तू जा तो तेरे साइन करके लिकड़वा ल्यावै, और मैं जा तो मैं कढ़वा ल्याऊं। न्यू कह नै। दोनों नै कट्ठा जाण की जरूरत कोनी। था कदे साइन करके ना रुपये ना कढ़वा ल्यावै। रुपये मेरे बिना तो कढ़वा भी कोनी सके। हाँ, तो यो रोला तो था ए। रोला और मेरे बिना तो तू रुपये कढ़वा कोनी सके। और ऊं तेरे बांटने होंगे तो मन्ने बेरा कोना पड़ता। तन्ने तो सारी बात उल्टी करणी, जा नै तू। माँ नै भी बेरा के के सामान भेज्या इसमें। कितनी है, नुहा ले धुआ ले, चिक्कड़ मच दे। माँ। खुश रह बेटा, जिंदा रह, थारी जारी माँ। हाँ, यो मन को था, माँ नै सामान भेज्या था तमन्ना खातर, अर ये मिठाई। कोई बात ना, चलो भीतर, मैं हूँ। ना, बस ये सामान दे के मैं निकलूँ, तो के काम है मेरा आड़ै? ना, के काम सै, चाय पाणी पियो, घरे आए हो तो न्यू बार बार थोड़ी जाणा है। तो सामान पहुँचाण की गई थी और था कोनी कोई, फिर हाँ, तो पहुँचा आओ ना सामान, जब उरे ही आगे। न्यू कहा करे, पहले पुराणी रीति रिवाज होया करदी के बटेऊ कुंवारी देहली ना आया करे, इब देहली तो लांघ दी। ये सब कहण की बात हो सै। हाँ, तो ये यार मेरा घर है, ठीक है, अर इस घर का मैं बेटा हूँ, जो इस घर तै बेटी मेरी माँ लेके जागी तो इस घर में बेटा भी तो आओगा को। यही बात तो मैं समझाणा चाहूँ बेटा, कि ये सब पुराणे काम पहले जमाने में होया करदे, बटेऊ कुंवारी देहली ना आया करदा। ये सब नए जमाने की चाल सै, अर इस नए जमाने की चाल न्यू कहवै है कि भीतर चल, मैं आऊँ हूँ 2 मिनट में, थम बैठो। चलो भीतर है तुम। जिस तरह थारी मर्जी। शाबाश। अपणे घर में के शर्माणा, जमाई हो तो इसा हो। देख ले, लोगां के जमाई इसे हो हैं कि बाहर तै न्यू फोन करेंगे, तैयार कर दियो थारी छोरी नै, मैं ही लेण आऊँ हूँ। अर ब्याह तै पहले लंबी लंबी लिस्ट होया करे उनकी। है कि यो देख, ओड़ तै सामान लेके उरे पहुँचाण आया है। ले आऊँ किमे भुजिया नमकीन बटेऊ खातर इतना। माँ, आप? हाँ, वो माँ नै तेरी खातर किमे सामान भेज्या था, अर या मिठाई है। माँ न्यू बोली दिया करणा, सोणो है कोई, मन्ने तो बेरा कोनी के सोणो है, फिर मैं लिया। अच्छा, अच्छा, बैठ जाओ, मैं चाय बना दूँ। ना, चा की कोई जरूरत कोनी, मैं निकलूँ, फिर मैं भी लेट हो रहा। मैं भिवानी जाणा था, कोई सामान लेणे जाणा था, इस चक्कर में मैं देण आ गया। मैं मखा दे दूंगा मैं, हालांकि घर है मेरा। तै तो कहो कोनी, लो आ जाओ, एक आधे दिन मिल जाओ, जी कोन लाग रहा है। नू थोड़ी होया करे, ब्याह तै पहले अच्छा थोड़ी लागे है। और फिर गांव के मोहल्ला आले 70 बात बना लेंगे, अक बटेऊ ब्याह तै पहले ही आण लाग गया। दुनिया तो बात बनाने की हो सै। एक बात बता, ब्याह पाछे भी तो मैं चाहे रोज आ जाऊं तो दिक्कत कोनी, अर ब्याह तै पहली आ जाऊं तो दुनिया के दिक्कत। दिक्कत अपने नहीं होनी चाहिए। ये तो बात बनाने के होंगे, 100 मुंह तो 100 ढाल की बात। अच्छी बात है, मन्ने आपकी सोच बढ़िया लागी। अर वो फोन ल्याया था तेरी खातर। मैं के करूँ ये फोन का? अर देख, वो कीपैड वाला तै मिलावै सै तू, माँ आला तै। अर देख, मैं चाहूँ दाऊँ सुथरी ढाल वीडियो कॉलिंग कर तू, बात कर ले ढंग तै, बात भी कोनी करण पांदे। कदे माँ आ जा तो माँ की, माँ मामा के मिलवावै सै, माँ किते फोन मिलवावै सै। इसमें सिम घाल राखी है। बहुत महंगा फोन होगा ना? किम्मे महंगा कोनी, तेरे तै महंगा कोनी। फिर यो मन्ने चलाना तो कोनी आंदा। आप तै पूछूंगी, फिर आप कहोगे मेरा दिमाग खावे है। पढ़ी लिखी है ना, सारी चीज अपना आप आ जाएंगी। क्यां की टेंशन ले रही है यार? फोन तो जरूरी था तेरे पे। कोई बात ना, आप ब्याह के बाद में दे दियो यो। अच्छा, ये भी इसने उल्टा लेके जाऊं मैं, दुकान वाले दे आऊं, कह दूं, "भाई, मेरा ब्याह हो जाए, पाछा लेके जाऊंगा।" अरे ब्याह, मेरे तो यही कोन समझ में आंदी, ब्याह तै पहली, ब्याह तै बाद, के मतलब हो है? माँ भी ऑब्जेक्शन करेगी फिर। कुछ ना करे पागल, ये तो मेरे कर्म है कि इसी मन्ने माँ मिली है, ठीक है। अर वो कौन था, माँ ने कह के करवा देनी हो तावली ही काम, ब्याह की तारीख निकलवा ले। कितने दिन बाट देखूंगा मैं तेरी, हैं? क्याए में जी कोन लगदा, ना कोई काम में, ना खान पीन में, बस न्यू रहे कि बस ब्याह की तैयारी, ब्याह कद आओगा, कद तारीख धरी जागी। बात तो सही है आपकी, पर इब्बे माँ की तबीयत खराब रहवे है। मेरे तो फोन पे भी ना बताई, माँ के आसंग ना रहंदी। बस मन्ने नू ही ना बताई, माँ को दवाई गोली तो चल रही है, हो जाएगा आराम, थोड़ा सा आराम मिल जाए। ये है ना, गामड़ू ये झोला छाप डॉक्टर हो ने, इन तै दिखाने की बजाय किसी अच्छे हॉस्पिटल में दिखा ले तो बढ़िया रहे, ठीक है। और दिखा लियो ना, मैं आ जाऊंगा, माँ ने मैं दिखा ल्यूंगा। ना, ना, माँ की पिलसन मिलेगी ना, जब दिखा ल्यूंगी माँ ने। तेरी का पिलसन मिलेगी कित 20-22 तारीख ने, हैं? इतने माँ बाटे देखी जाके पिलसन नहीं मिला, इतना भाई मैं तो अड़े रहूंगी। गलत बात सै। माँ है ना तो सब किमे इस घर में, और इनके किमे हो गया तो कड़े बड़ांगे। या बात तो सही, माँ बिना किम्मे कोनी। फिर? मैं तो अनाथ ही हो जाऊंगी। बावली हो रही है, अनाथ हो जाएगी, न्यू क्यूकर हो जाएगी, किम्मे कोनी हो माँ के। अरे इब तो तेरे दो दो माँ होगी, जिस तरह मेरे होगी, ठीक सै? हाँ, तो अपना है ना, देख लियो जिस हिसाब से भी यार, डॉक्टर के जरूर दिखाइयो। निकलूँ हूँ मैं। ठीक है। माँ, ल्याओ ना, मैं धो दूँ। क्यां तै धोण लाग गया आप? मैं आऊँ थी बस तैयार होके। और श्रृंगार कर ले, थोड़ी बहुत कसर रह रही हो तो और लीप ले पोत ले। इसी धोण आली होती ना तू, तो बाथरूम में धरया था मेरा सूट, अपने धोए ना, जब यो भी धो के सुखा सकती, पर ना, ना। माँ, ये अक्कल तो सै कोन्या। और फिर सासू के लत्ते धोएगी तो तेरे हाथ में दर्द हो जाएगा। तेरी माँ ने सिखाई होगी ना ये बात। इसी बात कोनी माँ, थमने बेरा ना, मैं तो अपने लत्ते नहा के गैल की गैल धोऊं हूँ। मन्ने न्यू सोची थारे और थारे बेटे के सिखावे है मन्ने। कट्ठे धो दियो और माँ। सिखावे है मन्ने। अब तू तो अपने धो लिया करे और मैं अपने धो लूंगी। तेरा काम घट जाएगा, तन्ने दुखी ना होना पड़ेगा। पर एक बात बता दूं, सासू ननद के लत्ते धोया तै माड़ी कोन्या होवे, या देही इसी रहेगी, ठीक सै। पर किसने कहूँ, रहण दे। गरम पानी चलाऊं? ना, मन्ने ना चाहिए। तत्ते सीले मारे। ले, तू मैं धो दूंगी। न्यू ले धो ले। धोएगी तू इसी धोण आली। इतनी जल्दी छो में नहीं होया करें, ठीक सै? बिना बात छो में हो जा। और गलती तो मेरी है। करवा दे तेरी माँ तै बात, कै बार कहूँ। ए माँ, वो आगा फोन आ रहा है, कर ले बात। अरे के कहेगी भैया? बेरा अपनी कई बार बात कर ली। हेलो। हाँ भाभी, राम राम। हाँ, के कहती? राम राम। ठीक सै? हाँ, हम तो ठीक सां, तू अपनी सुना। मेरी माड़ी सी तबीयत खराब सै भाभी। अच्छा। हाँ। फिर डॉक्टर के दिखा ले फिर। डॉक्टर के गई थी, बुखार ही ना टूटता, वो लिकाड़ा लिकूड़ा लिकड़ रहा सै। आड़े के डॉक्टर सै तो। फिर आड़े के काम था? मैं न्यू कहूँ थी, इसने दीपक ने आरजू ने भेज दे 5-7 दिन, ब्याह के भी थोड़े दिन रह गए, ब्याह की तैयारी करनी है, मेरी तबीयत खराब सै। रोशनी, किसी बात करे है तू, हैं? ये बहू बेटा ने तेरे घरां खंदा दूंगी, तो न्यू बता, आड़ा काम क्यूकर चालेगा? तन्ने न्यू बेरा मैं भी आजी हूँ, मेरे पे भी काम धाम ना होता, खड़ी होकर रोटी मेरे पे बनती ना, बाहर भीतर का मेरे तै होता ना। मैं तो के हो गया राजी राजी, एकाधा गोड्यां तै लाचार हो रही हूँ मैं कती जमा। भाभी, थोड़े दिन की बात सै, फिर थोड़े दिन की ना होया करे, जाए पाछे फिर तू कोनी मन्नै बेरा तेरे सुभाव का, तू ना आण देवे। ठीक है, एक बार पोंछो और पोंछो बस तेरा तो है। और देख, दूसरे के आए जाए तो तान ना बाज्या करती, उड़े देख ले कोई किसे नै दे दे पीसे पैसे और अपणा करवा ले। मेरे तो हाथ में दर्द हो रहा है, गला दुखै है कुछ तो मेरा। अरे तो, अरे दीपक की भी 2-3 दिन हो गए, तबीयत घणी खराब हो रही है, ठंड सी लाग रही है बेचारे के। भाभी, गाभरू छोरा सै, दवाई पाणी। फिर गाभरू आके बीमारी कोन्या होवे, तू तो कमाल करगी रोशनी, हैं? इब तू न्यू बता, तेरै भेज दूंगी और उड़ै दूणा हो गया तो फिर तू तो आड़ै भेज दिए, न्यू कह इसका इलाज करवा लियो, मैं तो फिर इन एड़े तेड़े में रहूंगी। इसी भगवान क्यों करे ना? भगवान, मेरी बात सुन, मैं तेरे नै न्यू कहूँ हूँ, अपणा उड़ै देख ले कोई 1000-500 में कोई करवा देगी काम, अक नहीं भाई? किराए न बाला, बाला और? मतलब, दिहाड़ी पा जा। ओ दिहाड़ी पे करवा ले, जब करवा ले। ए भाभी, इतना ब्योंत कड़ै है दिहाड़ी पर लगाणे आल्यां का। और मतलब जब मेरे एक चार आंगल का तूतड़ा होंदा तो मैं क्यों नहीं उरे काढूं? एक भैंसड़ी बेची थी। बात वा कोन्या, इब तू बात के लिए न्यू के कहा कर, मेरा लिए लड़ा होंता, ले लड़ा होंता। इब ये तो कर्मां की बात हो सै, तेरे कर्म में ना था तो ना होया फिर, हैं? इब मैं इस बात में तो के करूं, भगवान के लिए लड़काऊं के मैं? अब तन्नै मेरी नणंद का ले लड़ा क्या तो ना दिया। एक बार पूछ तो ले दीपक तै, आ जाएगा के? दीपक मेरे धोरै बैठ्या है, दीपक न्यू कह मेरे आशंक कोन्या कती, मन्नै चक्कर आवै है। बता, वो न्यू दवा दीपक की बहू सिर बांधे पड़ी है, वा उठती ना तड़के की। इब तूने, तन्नै कह देती, तू न्यू सोचती हो कि मेरी भाभी ऊत सै, मैं ऊत कोन्या। ना भाभी, मैं न्यू ना कहूँ। ना, तेरे दिमाग में तो चल रही है, अक या जाण का ना आण देती। ठीक सै भाभी। काट देना माँ। भाई, इस लुगाई का सक्का हो गया। भाई, इस तै मेरी बात ना कराया कर। माँ, मैं क्या ना कराऊँ? अच्छा है, पर तेरे फोन पर फोन लिया, और पाँच सात बार मेरे ला पा लिया। तेरे ला काटा कदे मेरे ला मिला दे, मेरे ला काटा फिर तेरे ला मिला दे। कति बेमला हो रही है जमा। वो तो सांग बना रखा है। वो भी एक बार सांस नहीं ले, एक बार मिलाण लगेगी जब। माँ, म्हारे पै जाया नहीं जागा। ना तो वा जा, ना मैं जा, तन्ने जाणा हो, तू जा सका, मेरा बाबू ने भेज दे सी। आपां तो जां कोन्या भाई, ना मेरा उड़ै जी लागता और ना मेरी आशंग। और एक बात और बता दूं, तेरा बाप आगे जिकरा भी ना कर दियो अक वा बीमार हो रही है, इब्बे कस लेगा लांगड़ ने, अक मैं तो जां सूं बाण के। या बात तो ठीक है माँ, जिद्दे उसने अपनी बाण बाण दिखा है। दो जोड़ी कपड़े घाल लेगा अर भाज लेगा जिद्दे। जा क्या हूँ रोशनी का, जा क्या हूँ रोशनी का, के पा रहा है रोशनी का। समझ में कोनी आंदी म्हारे तो। भाई, इसके पायां तळै आ के रहा है। यो आदमी कदे हमने इतना प्यार तै नहीं बोला है, हैं? उस खातर यो जान देण नै तैयार हो जा। देख ले उस छोरी की, हैं? रुपये तै भरे सै। 30 भर दे, कदे वो भर दे, कदे वो भर दे। अरे, कटेगी रांद इसकी भी। हाँ। और गंगा नहाए हो जाएंगे। कोई दिन में हो जाएगा। हैं, ये बात का बाथड़ा भरना पड़ा, बाबे को सुत्ता काम हो जाएगा। माँ, मेरे तो ना कह दी, देख सीधे आप ना रुपये नहीं सै, आप ही नहीं दे, हाँ, झाड़ जाओ सारे पल्ला। ठीक है, मेरे धोरै सै रुपये, मैं लाऊंगी। बैंक के खाते न्यारे न्यारे हो लिए, ये रुपये धरे सै। ठीक है भाभी। माँ, के कही है मेरी मामा ने? बनाएगी बात किमे? ना बेटी, वो तो नाट गए। न्यू बोले, ओड़े देख ले कोई 1000-500 में दिहाड़ी आला, वो कर देगा काम। हमने तो टेम ना है। फिर माँ, इब क्यूकर के करांगे? अपना तो कोई सहारा भी कोनी, अक मदद मांग ल्यां तो। सही कहो बेटी, जे तेरा बाबू जिंदा हुंदा तो उसके तो लिहाज ही बतेरे थे। सारा लिहाज, प्रेम, आणा जाणा, मेल मिलाप सब उसके गेल ही खत्म हो गया। ना ए माँ, सही कहा करे, चाहे घर में औरत होवे, छोरी होवे, तो एक आदमी तो होना ही चाहिए, ना तो बिरान माटी हो जाए लुगाई लुगाइयां की। कित तै ल्याऊं बेटी? ना समझता। आदमी कित तै ल्याऊं? कोई बात ना माँ, कोई तो राम का बंदा बंदा, कोई ना माँ, कोई तो राम का भेजेड़ा मदद करेगा अपनी। तू चिंता ना करे, सब किमे सही हो जाएगा। इब क्या होता बेटी, राम ने सब कुछ खोस लिया, सुख, चैन, भूख, नींद, ऐश आराम, आदमी, सब किमे खत्म कर दिया। भगवान म्हारा नाम का बेरा कोनी कड़ै लुक रहे हैं। कोई बात नहीं बेटी, रो ना तू। माँ, के हो गया माँ? मेरा पेट दर्द हो गया अचानक। माँ। मन्ने सांस कोनी आ। हेलो, हेलो। हाँ? एक बार तावले आइयो घर ने, माँ के पेट में दर्द हो रहा है बहुत तेज। आऊँ, आऊँ, मैं इतना एम्बुलेंस भेजो ऊपर करना। अरे मैं आऊँ। माँ, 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 माँ। माँ, टेंशन ना ल्यो, ठीक हो जाओगे, ठीक सै। अर गोली दवाई टाइम ते ले लियो। हाँ, अर काम कुम करना कोनी, मन्ने बात कर राखी है, दो जने आ जाएंगे डांगरां करण खातर, ठीक सै, टेंशन ना लियो तुम। तुम भी चाय पानी पी लो। हाँ, पीवां, तुम आराम कर लो बस, थमने बस इब आराम करना और किम्मे काम कोनी, मत टेंशन लिया करो किसी चीज की भी। के हो गया? होवा के था? आपने बताया ही कोना, डॉक्टर ने के बताया है रिपोर्ट में? डॉक्टर भी मायूस ही हो रहा था और आप भी। किम्मे बात कोनी, ठीक सै माँ। अरे तू टेंशन ना ले, हो जाएगी माँ ठीक। ना, झूठ ना बोलो, आपने मेरी सौगन, बताओ के बात सै। बात तो सै गंभीर है, पर सुन, माँ के बताया है कैंसर। कैंसर? हाँ, माँ के पासली में, सबसे निचली पासली में कैंसर है, पर फर्स्ट स्टेज है। फिर नू कह्या करे, कैंसर का तो इलाज ही कोनी होता। इलाज क्यों कोनी होंदा? कैंसर का इलाज उनका कोनी होंदा जिन्हें जानकारी ना हो। अर माँ का तो फर्स्ट स्टेज है बे, अर इब इलाज शुरू करवा दिया ना तो माँ ठीक हो जाएगी। तो इलाज में भी तो रुपये लागेंगे, इतने रुपये कड़े ते लेके आवांगे? तो फिर के बात होगी, सारे काम ठीक हो जाएंगे। अर किमे कोनी, चार या पांच कीमो लागेंगी, अर माँ ठीक कती, जड़ ते ही खत्म हो जाएगा कैंसर। आपने कोनी बेरा, मन्ने बेरा है, म्हारा कितना के ब्योंत है। ब्योंत? के बात? तू मन्ने पराया सोचण लागी के? ना, ना। मैं हूं ना, इतना टेंशन ना ले। तेरे ते फालतू मेरी माँ है वा, अर धर्म की माँ, जिसने मेरे ते जन्म दिया ना, वा पाप की माँ है या धर्म की है, अर इनका नहीं करूंगा मैं। सारी चीज ठीक है, पर आप रुपये खर्च करोगे, या चीज तो माँ भी एक्सेप्ट ना करेगी। क्यों तो? पर अर माँ आगे भी जिक्रा भी मत करी, ठीक सै? माँ तन्ने कही, माँ, बस हल्का दर्द सै पासली में, वो कह दी, बोझ बाझ ठाया होगा जिब दिक्कत होगी होगी। अर माँ तो मेरा मुंह देख के ही समझ जाओगी। तो मुंह इसा क्यों बनाए रखे है? किमे कोनी हो माँ के, मैं तेरे गेली हूं ना, हैं? क्यों टेंशन ले रही है तू? बताऊं हूँ, हर चीज, हर दवाई मैं अपना आप बता जाऊंगा। और जिस दिन जाना होगा डॉक्टर का, मैं गाड़ी लेके अपना आप आ जाऊंगा, मैं आप करवा लूंगा इलाज। बस तू माँ का आगे रोइए मत, तेरा आगे बस हाथ जोड़ू हूँ, क्योंकि तू ही सहारा माँ का, मेरे ते फालतू तै है सहारा। मैं के, मैं तो रुपये लगा सकूं हूँ, हैं? मैं तो डॉक्टर के ले जा सकूं, ले आ सकूं हूँ, पर माँ के गेली 24 घंटे तू रहेगी। हाँ, मैं पूरा ध्यान रखूंगी माँ का, खान पीन का, सारी चीजां का। और परहेज के के बताए वो भी बता दियो। परहेज इसे कोई कोनी, मैं तन्ने वो लिस्ट सै, वो बता दूंगा कि देसी दवाई भी है, वे भी देनी है, टेंशन मत ले यार, काम नहीं करवाना। सुना है के? ले, तौलिया दे, और वो नए कुर्ते पजामे है ना, वो काढ दे। क्यों, कित जा है? अरे रोशनी के जांगा, उसकी आसंग कोनी। के हो रहा है उसके? बीमार हो रही सै, और के हो रहा है? कित ना बीमार हो रही, और कित जाण की जरूरत ना है, समझ गया? कड़े तीसरे दिन ठा के ना झोला झंडी अर भाज ले है। अरे किसी बात करण लाग रही सै, कैंसर बता दिया उसको डॉक्टर ने। कित ना मरती वा, कित ना किम्मे होता उसके, अपने घर कानी ध्यान दे ले, फालतू ये हांडणे है ना, ये गमीणे छोड़ दे। के गमीणा छोड़ दे, छोरी मरण नै हो री सै, तेरा जमा दया धर्म कोनी के? अरे कित ना मरे बाबू, वा मार के मरेगी हमने और किमे कोन्या। अरे किसी बात करण लाग रहा, तेरी माँ बात करे उसे तू करण लाग रहा है। और सही कहण लाग रहा है, 50 फोन करा सै, वो ना ठा दो उधर, उन्हें काम कोनी के दिन में। किम्मे काम कोनी उन्हें, हमेशा यो सोता चाहिए। और तने क्यों बुलाओ हो, मैं बता दूं कारण, रपिये चाहिए है, छोरी का ब्याह करेगी, ब्याह में सारा खर्चा अपना लगवाओगी वा। अरे फिर क्या हो गया? ब्याह में खर्चा ला दिया छोरी का। क्या ला देगा? क्यों? अपने के हाथ कट रहे हैं? क्या? हे, न्यू कहा अपने के हाथ कट, मैंने पहले कही थी, मगर यो आदमी काबू का नहीं सै, इसने बांध कर राख ल्यो, सबके मुड़े जागा। मैं न्यू कहूँ था, बाबू का अकाउंट में तन्ने वो अलग अलग खाता करवाया ना, मैं जिद्दी आला कह था, मैं कर दिया, कार्रवाई दिखा है। अरे रुपये कढ़वा के सारे दे के आओगा। मन्ने कोनी, अरे मन्ने भेद नहीं लागे, मन्ने भेद नहीं लागे इस बात का। तो बात हो रही सै, मेरा नंबर था, नंबर भी हटवा दिया मेरा ही ना। ओए, घणे ना कूदो दोनों माँ बेटे। क्या तेरा कूदां? आज तू चला गया ना तो मेरे मरे पर जागा है, ले बता दी। मैं न्यू कहूँ सूं चुप हो जा लुगाई, आज जाना तो पड़ेगा। तू कुएं पड़ जा, राम लेकर मेरी ओर तो मर जा चाहे। देखा भाई? लेकिन मेरे घर के किम्मे कोन्या। हाँ, हाँ। तेरी खातर बाहण दिक्कत है ना, हैं? हम के हाँ फिर? मैं घेटी में गूंठा देते, हमने मार अरे तो तमने के बेरा भाण भाई का रिश्ता के हो सै? और अगली बीमार हो रही है, और बीमार में काम नहीं आए तो फिर कद काम आए? इसी भली होती ना बेटा, तो पूरा बड्डा परिवार सै, हाँ। कोई भी ना खड़्या होता मरे में ना जीणे में। तन्ने धणी बीर का प्यार कोनी दिखता, उसका रिश्ता कोनी दिखता, देख ले। बाप बेटे का रिश्ता कोनी दिखता, तो तेरी भाण का रिश्ता दिखा है के? अरे आपणे तो सब किमे सै, उसका धणी सिर पे कोनी, छोरी एकली सै, या तो सोच ले। जिनका धणी ना होते, वो लुगाई दूसरे पे निर्भर हो जा है के? उसके चक्कर में मेरे बाप ने मरवा लियो, मेरी माँ ने मरवा लियो मैं। अरे तो उसका भाई नहीं संभालेगा तो कौन संभालेगा? या तो कहनी तो तमने चाहिए। भाई कितना ही दूध पिला ले, जै यो आदमी मान जा, इसने म्हारी कोई इज्जत नहीं और कोई म्हारी कदर नहीं। यो जो करेगा ना अपनी मर्जी तै करेगा। जिंदगी में कदर करी हो तो आज करेगा, अरे मुंह उठा के चाल पड़ेगा। अरे मैं तो एक तलाक तक मानूं, तन्ने चालना है ना, हिसाब तो तेरा ही चालने का। मैं क्यों चालूंगी? अरे मैं नहीं चालूंगी। तेरी किमे कोन लग गया? जाण तन्ने भी कोन्या दूं। अच्छा। ताला गेट का। बाबू, इस घर तै जागा ना, म्हारी लाश के ऊपर तै जागा। ये ले, हम भी उरे देख ले, ये ले। अरे मैं लाश के ऊपर के भी चला जाऊंगा, छोरा खड़े हो ले, भली चाहे तो। देख ले, शर्म कोनी आती रे। मैं भी जब कुएं में पड़ जाऊंगी ना, बाटे बांध कर। हाँ, पड़ जा कुएं में, और तू भी पड़े रह। देख ले, या इज्जत सै तेरे बाप की म्हारी नजरां में। करामाती करा की सै, बेशरम सै असली, बाल का चक्कर मेरे ऊपर तो चला गया। देख ले भाई। देख लिया, सारे रुपये उठा तो ला क्या होगा और किम्मे कोन्या, मेरे किम्मे ना बचेगा, देख लिया। हे भगवान, इतना क्यों सोचण लाग रहे हो? अर माँ, जब थमने गेल्या लेके जाओ था तो गई क्या कोनी? क्यों ना चला जावां? तन्ने ज्ञान कोन्या के सारे रुपये उतार देगा उठे, ब्याह करे वो। अतः इसे मारी कहूँ ना, एक जणा जाणा चाहिए था, ये बीमारी के भी डोंडरे सैं, ये सिर्फ मेरी बात सुणो। मैं तो जी माँ उरे किलकी मारै तै किम्मे कोनी हो। अगर थमने रुपया का इतना डर है तो चाहे तो थम ही जाओ, चाहे थम जाओ, गैल गैल चले जाओ। मन्ने तो कोनी असली जाए। अरे मेरे ऊपर तो जा सकै, तू रपी दे के मानेगा। अगर उठे कुछ होगा तो बेरा तो रहेगा। हम जावांगे तो के म्हारा आगे करेगा यो? यो कूणा में ले ले बड़्या सै अपनी बाण ने। ठीक है। थमने जाणा चाहिए था, उरे पस रहे हैं बिना बात। चल्या जा। देख के मैं बेरा पट्टेगा। दोनों चालांगे माँ। बताए। दोनों जाण ने तो रहण दो माँ, अर इनका पड़ा है, इनने भेज दो, ठीक सै? लड़न में किम्मे कोनी आया, उरे कट कट के मरण लाग रहे। अरे बहू ठीक कह सै, तू चल्या जा, मैं जांगी तो मन्ने फिर ताड़ देगा, our new कहेगा, "अक या रांड है ना, देखण आई सै, अक के करूंगा अर के ना करूंगा।" तेरे पर शक भी ना होगा बेटा, अर चले जाओ ना। बोलिए घाट, ठीक सै। अर देखिए घणा। मैं बाइक पर चला जाऊंगा बाबू, गल गल। अरे यार, गेला बैठा के ले जाओ ना, बस हम पड़ता जागा। कोनी जा, असली सै आपकी बाइक। कह, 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 मैं के वो जो हाँ, थारा जेठ लागे, बाप सै थारा, जाओ आगे ने। न्यू चल, मैं बैठा के ले चलूंगा, क्यों धक्के खांदा हांडै सै? तबले 500 रुपये ले दे, आंधे रुपये दे तो दे दूंगा, पानी का बेटा मात्रा। अरे, रुपये तो वो है ना, दे के आवेगा भाई, तू क्यों? हाँ, तो समझती कोन्या। बात लेण खातर घणी चीज करणी पड़े है। जा तौली जा। ले। ए, मैं दूं सूं, मेरे धोरै सै। तो नू बता दे फिर के जी करे खाण का, वो बना दूंगी। पपीता काट के दिया था, वो तो तने खाया कोनी। बेटी, किमे मुंह में घालण ने जी कोनी करनी। इसा हो रहा है, सब किमे खारा जहर लागे है। अच्छा, सारा घर का काम मेरे पे करवाणा चाहवे है, ठीक कोनी होणा है ना? मामा राम राम। राम राम, राम राम। ठीक सै बेबे? ठीक सूं भाई। हाँ? हुआ, ठीक सै? ठीक सै। क्यों क्या? बैठ जा। ये बात है? हाँ? मेरा कोनी। सड़ चक्के हो गया भाई, पेट में दर्द होया था। अरे डॉक्टर के तै आई हूँ जी, पाछे चक्की में काढण जी ना करे। कोई बात कोनी बेबे, हारी बीमारी हो जाया करे। अर देख, माड़ा मन ना करे, ठीक हो जाएगी। नु सौ बहु सै पेट में दर्द, बुखार हो जा, कदे जुकाम हो जा ना। देख, मैं आ गया ना रीब। रोई के बुआ पर पड़े सै। देख, हिम्मत करेगी, नो हिम्मत का राम हिमाती होया करे, वा बात सै। अर ब्याणी दिखाई ले तने, बेबे ने हिसार दिखा के ल्याऊंगा बढ़िया, जिंदल आला अस्पताल में ऐसे बढ़िया डॉक्टर बैठे सै, दो दिन दवाई लेगी ना, झप दे ठीक हो जाएगी। ना, उठे के चुप सै, वो अब पीजीआई रहा, पीजीआई में बढ़िया डॉक्टर बैठे हैं, उठे जाइयो। अरे किसे पीजीआई में, उड़े देखभाल कोनी करे, उन डॉक्टर टोन ध्यान दे जाओ, उनकी ओड़ का तो मरीज मर जाओ चाहिए। मामा, माँ का इलाज चालण लाग रहा है इब्बे। दवाई गोली दुआ राखी है, एक महीना की दे राखी है। अच्छा, कोई बात कोनी। तो फर्क भी है, धीरे धीरे आराम हो जाएगा। तमन्ना, दिक्कत ना मान्ने, हम जीवां हां इबे, मरे थोड़ी सां, हम म्हारी बुआ नै अपणा आप दिखावांगे, कोई बात कोनी, टेंशन ना ली तै। बिल्कुल बेबे, किसे बात की चिंता ना करिए, रुपया की ओड़ तै और क्या की ओड़ तै, तू बस ठीक हो जा। देख, मन्नै तो सुणी ना, मेरा तो पां तळै धरती लिकड़ी, बेबे को हो के गया। भाई। भाज्या है हम तो। तू आ गया ना, सब किमे आ गया। मन्नै न्यू लागै माँ अर बाबू सब किमे तेरे में दिखे भाई, तेरे आयां पाछै मैं आधी ठीक हो जाऊं। हाय बेबे, बटेऊ हार नै तो मन्नै चिंता कोन थी। इब तू अर या छोरी एकली, बता, थारा कोई सहारा सै तो मन्नै सोचणी पड़ै। ना, सहारा तो सै, कुणबा घणा ए बड्डा सै बाबू, किसी बात करो हो कि थारे बरगे न्यू अकेला कर दे ना, तो अच्छी बात थोड़ी होया करै। अरे चाचे ताऊ किसे के कोनी, कोई काम आया भी सै। क्यों कोनी बाबू, हैं? मेरे चोट लागी थी उस टाइम चाचे ताऊ ए काम आए थे, हैं? हाँ। थम तो थे भी कोनी उरै। अरे सब एक से कोनी हो, मन्नै बेरा सै इनका कुणबा किसा सै भला, धोरै भी कोनी आओ, चीन उनकी ओड़ तो मर जाओ कोई। हाँ, तू टेंशन ना ले, तेरी खातर हम दिन रात एक कर द्यांगे, पर तेरा किम्मे कोनी होण द्यां, टेंशन ना ली, रुपया दे ली, किम्मे भी चाहिए, हम तो आगे खड़े सां। क्यों बाबू? हाँ। तन तै मन तै तेरे गैल सां बुआ, टेंशन ना ली तू। बेटी, जा चा बणा दे तेरे मामा खातर। कोई बात नहीं बेटी, बैठी रह, आए सां, बोलां हां, बतलावां सां। अरे बेबे, देख न्यू कहा करै सै, घणी चिंता करै ना, इस बीमारी घणी हो जाया करै सै। अर हंसू हंसू राजी राजी रहेगी ना, तो आधी बीमारी तो न्यू ए चली जाएगी। भाई, बस एक के चिंता है, या छोरी मेरे आंगण में तै पीले हाथ करे जा ना, अपणा घर बार की हो जा। तू बेबे नौ हाथ की सोड़ में सो, छोरी की ओड़ तो कोई चिंता कोनी, जितना भी खर्चा ब्याह में लागेगा ना, वो हम लावांगे। बेबे, क्याएं बात की चिंता ना मान्ने, बढ़िया आला तो भात भरांगे और सारा ब्याह मैं करूंगा, तेरे 1 रुपया भी कोन लागण दूं, देख ले। न्यू है ना, देख बुआ, किमे जरूरत भी कोनी दे, अगला न्यू कह दे, पांच आदमी आ जा, अर छोरी नै ब्याह के ले जा, अर के जरूरत सै गाम जिमाण का, किमे सांग करण का? अरे क्या खातर है? लेणा देणा, अगला के क्या की कमी थोड़ी सै कि थारा दे दिए पार पड़ेगी उनकै। अरे कमी ना हो चाहिए, फिर अपणी ओड़ तै तो बेटी नै सब किमे आपके ब्योंत ए फालतू करया करै सै। भाई दीपक ठीक कहे, अपणा ब्योंत होगा ना, इसा ए काम करांगे आपां, क्या खातर गाम नै। बेबे, एक बात बता, तेरा ब्योंत तो कोनी, मेरा ब्योंत तो सै, मैं तो लगा सकूं सूं अपणे भाण खातर, अपणे भाणजी खातर। हाँ बाबू, न्यू कहा करै, सोड़ उतनी गुदड़े, वो क्या पां पसारै, हैं? उस तै बाहरणै सो होगा, सोड़ तै बाहरणै, तो पां उघाड़े रहेंगे। बेटा, एक बात बताऊं, भगवान नै अपणे सब क्यां की मौज कर राखी सै, इसे अपणी पांत कोनी कट रही, समझ गया? आप ये ब्याह कर सकां, एक तो भाणजी सै, बता के 100 भात भरणे हैं आपां नै। बात तो भाई, ठीक सै। भाई, मेरा पूरा परिवार आगे पाटड़ा पे खड़े हो जाओगे ना, उसे में शांति है। मैं यो छोरा कहवै ना, वो काम कर दूंगी। हाँ। चिंता ना करो तुम। बेबे, पूरा परिवार आओगा और खूब सुथरी ढाळ ब्याह होगा और सारी चीज देंगे अगल्यां नै। न्यू माड़ी मन क्यों करण लाग रही तू, और माड़ी बात ना करै। ठीक सै बाबू, कोई बात नहीं, वो चाय पी लियो। अरे बुआ, टेंशन ना मानिए, मैं सूं तेरे गैली, हैं? रोया ना कर बावली। न्यू बता दे। हाँ माँ। रुपये कढ़वाए किसने हैं? माँ, हैं? अरे बैंक खाली पड़े हैं। तो मन्नै के बेरा किसने कढ़वाए, किसने ना कढ़वाए? ये तो थारा बैंक में मैं क्यूकर कढ़वाऊंगा रुपये माँ? उसने खाता भी तो न्यारा करवा दिया था। अरे खाता न्यारा करवाया है, के तो माँ तै जा, तै जाके कढ़वा के ल्यावै रुपये, अक के बाबू कढ़वा के ल्यावै रुपये, मैं तो कढ़वा के ल्याऊं कोन्या। ना, ना, बाबू न्यू रुपये कोन कढ़वावै भाई, रुपये कढ़वाओगा तो बता देगा, उन्नै कुणसा डर लाग्गै मेरे तै। हाँ, देख ले, बैंक आला क्यूकर एकदम बोल्या सिंगर के ना, या 5 लाख रुपये भर के दे दी थमने, शर्म कोनी आंदी? 1 रुपया थारा अकाउंट में कोन्या बच रहा, हैं? 1 मिनट लागी उसकी तो बेइज्जती कर दी आने। तो तेरे बाबू ने ना कढ़वाए होंगे जब, तेरे बाबू ने कढ़वाए होंगे तो मन्नै बेरा नहीं लाग्गै। फिर एक काम कर ल्यां। के? घर नै चाल के ना कागज कार्रवाई कर ल्यां, आ फिर उठ चाल पड़ां एक बार उड़ै थाना में। अरे थाना में तो जब चालेगा ना तू, एक बार अपणे बाप तै बूझ लेना है। ये बात ठीक है। बाबू ने भी तो बेरा पाट्टै, बैंक में किम्मे कोनी रह रहा। बाबू ने भी ले चालां, हाँ, और तै भी चाल, और मैं भी चालूं हूँ। मेरा तो भाई कति जमा हार्ट फेल होण नै हो रहा है मेरा तो। हार्ट फेल क्यों करै माँ, बावली हो रही तै? हार्ट फेल करी पार थोड़ी पड़ेगी। इस आदमी ने ना कति खून पी लिया भाई। तो जिस दिन तो तेरा फूफा मरया ना, उस दिन पाछै म्हारी हत्या लाग रहा है यो करण। ए माँ, बाबू ना कढ़वाए रुपये, किसी बावली बात करै है? मेरे गेली तो जा रहा था उठै, क्यूकर कढ़वा लेगा रुपये एकदम में वो, हैं? फिर भाई न्यू चोरी होगी तो? माँ, हो भी सकै है, इसा काम हो गया हो, हो भी जा चोरी। न्यू किसनै बेरा पाट्टै है इनके, या मैं इसमें कागजां में इतने पीसे हैं। माँ, सारी चीज हैक हो जा, आजकल भरोसा कोनी है। हैं? अच्छा। न्यू चाल है। तौला सरका तो इसमें। सरकाण तो लाग ये भी तो ट्रैक्टर ना राह म्ह अड़ा के खड़ा कर दे हैं। अरे, ये मिस्त्रियां ने बुला के ना, अरे तो लुआनी पड़ेंगी, आधा में छोड़ के। बता, सारा काम पूरा कोन कर गए? कितना करेगा काम पूरा? अकाउंट में ना है 1 रुपया, बैंक में हो के आए हाँ वे, खाली पड़ा है। एक बार चाल जाके ना रिपोर्ट दे आवां, के बेरा किसने कढ़वाए हैं। थाना में चलना पड़ेगा, जिद्दे बात बनेगी तो। और 112 पर पहला फोन है, हैं? उनको सही आप ही कर लेंगे। आड़े घरां आ जाएंगे। हाँ, क्यों दुख अरे क्या खातर थाना में जाओ और क्यों 112 फोन करो? क्या तेरे? अरे पैसे कोनी बैंक में, किसी ने पंजा फेर कर दिया। हाँ, वो न्यू बोला के चेक भरो हो, थारे खाते में रुपया तो एक भी कोन्या। बेइज्जती और कर दी म्हारी तो। 5 लाख रुपये थे, पांच के पांच साफ। अरे क्यों कालजा ठा राख्या सै, मेरी भी सुन लो। रुपये कड़े गए, तमने बेरे तो आज कोनी बात का, ऊं बड़ा बे करण लाग रहे सै। कड़े गए रुपये, बताओ आज तेरा पाटेगा। तन्ने लिए थे रुपये बाबू? अरे मैं लिए सै 5 लाख रुपये कढ़ा के तेरी बुआ ने दिया रोशनी ने। 5 लाख रुपये? माँ, ए माँ। अरे क्या हो गया इसका? होश कोनी का? हाँ? 5 लाख रुपये बुआ के अकाउंट में गिरवाए तन्ने, शर्म कोनी आई बाबू? अरे शर्म क्या हो, सब बीमार सै, और ऊपर तो छोरी का ब्याह आ रहा। अरे बीमार तो मैं भी हो जाऊंगा, मेरे गिरवा दे 5 लाख रुपये तू कितने थे? अरे तो वो उन पै होंगे जी, दे देंगे, वह न्यू कोनी, अक दे दिए तो आवे कोनी गे। गए भाई, वो रुपये गए। इन नोहा की कमाई थी म्हारी वा, अरे वा कर दी तन्ने सारी खत्म। रे कित्ते कोनी जा, उस पै होंगे ना ब्योंत सिर। होए कोन्या। वो किस तरह कोनी? खड़ी हो ले माँ, तू पड़ी पार कोनी पड़े। ये मेरे बापू ने सुना, उसी तो पार हो। रुपये हो कोन्या, कित्ते होंगे? न्यू बता दो कोई। रे किस तरह कोनी होंगे, उनका जमीन भी सै, खेती में होगा। जमीन क्यों ना बेची मेरे? वो भैंस घणी ले रही है, भैंस बेच देगी आपके ने। पागल सै के? ये बेचण की चीज हो सै? घर न दूध धार हो जा और जमीन ऊ काम आवे। अरे अपने पै थे तो दे दिए, आस्ते आस्ते उल्टे भी दे देगी। हम डोली ठा लिया, भीख मांग लिया, कटोरे ठा लिया हाथ में। अरे क्या खातर है? अरे हमने जरूरत थी, छोरे ने जरूरत थी 2 लाख रुपया की। इब म्हारे ते भी दे दे ना किते ते, तू अपने छोरे ने दे दे, मन्ने तो छोड़। क्या करेगी 2 लाख रुपया तामी? देख लिया भाई, एक एक चीज का मार दो, एक एक चीज का हिसाब लेगा यो बंदा। हाँ, तो लेना तो पड़ेगा हिसाब, 2 लाख रुपया किम करते भी होगे। 2 लाख रुपए। क्या कर दी? आपने कोई हिसाब नहीं दिया, वो तो हमने भी बेरा पाटे सै, ये ब्याह क्या हो रही हमारी? अरे हिसाब के आंट अड़ी में तो गांव के पड़ोसी भी दे दे, और मेरी तो भाण सै, बता क्या आंट होगी? दुकान खातर सामान ल्यावा था, बता, 2 लाख की कसर रह रही थी, ल्या के दे, कितने ल्या के दे? अरे ल्या के मैं उसने कह दूंगा, और तने उधार में सामान दे देगा। और हो ही जा, और तो उसके तारी चाहिए। यो मर जाएगा। हाँ। तेरी उधार सारी जिंदगी नहीं पटेगी बेटा, ब्याज से ब्याज नहीं पटते तेरे पर, मूल की तो बात छोड़ दे। अरे तो हम समझते क्यों कोनी बात ने? तू ना समझता, तने म्हारा कति भेजा कति खत्म कर दिया आदमी। अरे एक बात बताओ, वो 5 लाख रुपए दे दिए और ना दियो और वो तड़का मर जा तो? मर जा, मर जा तो मर जा। हाँ, मर जा तो मर जा। वाह मर, वाह मर। रुपये प्यारे सै, अक भाण प्यारी सै? वाह मर रहेगी ना, म्हारे घर में तो उस दिन शांति होगी, परमात्मा किसे की आ रही हो ना तो उसने ठा ले। मैं न्यू कहूं सूं, क्यों मेरे छोरे स्याणी आडी ना बोल तू, चुप हो जा। इसी बुआ तो होनी भी नहीं चाहिए किसे का। देख के मुंह में तै काढण लाग रहे सै। उसने एक बार भी ना कही, भाई भाभी तो बूझ कर लिया। क्या ना कहेगी वाह, रुपया मिला पाछे कोई किसी ने ना समझे। वो मेरे बाबू ने करा की, वाह मेरी बुआ ने करा की सै। अरे, सारे एक से होंदे हैं। तू इसा तावला बदल गया, उड़े बैठा के कहण लग जा, बुआ चिंता ना करे, रुपये चाहिए तो रुपये लावांगे, वो कहण की बात लावांगे। वो कहण की बात हो सै। मन कहण में, हाँ। या बात कही थी मैंने, गैली सा तेरे। हाँ, मन्ने बेरा पाट्या, किरलिए सो तामी, इसा तावला तो किरलिया भी रंग कोनी बदले, जिसा तावला तुम बदलो हो। तन्ने बदल दिया, मेरे छोरे बाबत बदल लिया ना तन्ने रंग अपना। क्या बदल दिया? हमने तो 2 लाख की जरूरत थी, तो सै कोनी। मन्ने के फांसी ला दी थारे? और उसी 5 लाख रुपये घरां बैठी थी जमाया भाई खाना। देख की ढाल मरण न हो रहे सै। अरे न्यू कोनी के, अगर अच्छा करया, दे दिया, वा जी जाएगी। हाँ। देख के रोना पीटना पड़ रहा सै दोनों के। मैं न्यू कहूं सूं, या तो रांड थी ही इसी, यो छोरा भी इसा ए हो गया। वो शायद कौन समझदा, नाश करके मानेंगे किमी न किमी। मैं न्यू कहूं सूं, काम लाग रहा था, दिमाग खराब और कर दिया बिना काम। बेटी, रोटी घाल ल्या दे भाई। और उसने, तेरी सासू ने और दीपक ने कर दिया दिमाग खराब। बाबू, इतने इतने रुपये न्यू बांट बांट के आओगे तो दिमाग के खराब होगा। थोड़ा बहुत तो सोच लेते। अपने बालकां का मुंह पूंछ के ना अपनी भाण का घर भर आए। इब अगर उसको कोई बीमारी है, अगर उसके दिन आ रहे तो वह मरेगी। थारे रुपया का सहारा लगाए तो के वा जी जाएगी? हाय बेटी, तू भी उनकी ढाल बात करण लागी। अरे भीड़ पड़ी में काम आया करे सै, अर वा तो मेरी सागी बेबे सै, बता उसका सहारा नहीं लाऊंगा तो किसका सहारा लाऊंगा? हाँ तो बाबू, मैं कद कहूँ भीड़ पड़ी में काम ना आया करे? आया करे, फिर इतना ना आया करे कि आपके के घरक्यां के हाथ में तो कटोरा दे दे और दूसरे के खूब काम आवे। नू ना होया करे यार, भाण भाई का रिश्ता ठीक सै ब्याह तै पहले होया करे, ब्याह पाछे सिर्फ निभाया जाया करे, लेकिन थम तो निभाण तै ज्यादा उधेले गए उड़ै जाके नै। अरे तो के करूं, उसके सिर पे माणस कोनी, बता कौन देखो, एक छोरी सै अर वा रोशनी सै, उनका कौन सै? चाचा ताऊ कोई किसे का कोनी, मैं सहारा नहीं लाऊंगा तो कौन लावेगा बता? अच्छा, उनका तो सहारा ला दिया थमने, अर आपाळे घर के पल्ला झाड़ लिया, नू कोनी होया करे, ठीक है? बेटी, पल्ला पल्ला किम्मे को झाड़या नै, हैं? और देख, वा बीमार हो रही है, सख्त बीमार हो रही सै। मर जाएगी, और क्या हो जाएगा? रिश्ता करती हाण तो उसने थारी एक भी बूझ ना करी। कड़े भाई सै, कड़े भाभी है, भतीजा, भतीज बहू है, पर इब उसने जब रुपये खसूटने तो भाई दिख गया, नू ना होया करे बाबू। अरे फिर क्या हो गया, ना बूझी तो? अगली का रिश्ता समझ में आ गया, कर लिया, बालक बढ़िया बतावै सैं, घर परिवार बढ़िया बतावै सैं, बता के दिक्कत है? मैं तो इस बात में नाराज कोनी। अर बेटी, ये छोटी छोटी बातां नै है ना, राई का पहाड़ नहीं बणाया करे। छोटी बात कोन्या बाबू, अर घणी करोगे ना तो हम ही तो जावांगे न्यारे। अर माँ नै लेके म्हारी ओड़ तै कित्ते रहियो, हमने कोई मतलब कोन्या इस चीज तै। समझ में आई बात? चाहे मेरी ओड़ तै फेर रुपया भाण के लगाइयो, चाहे किसे भाई के लगाइयो। अर रही बात टूकां की, अपणे बस की कोन्या पुंदे टूक टाक, जिसनै रुपये खुआओ उस पर टूक पुआओ। हाँ बेटी, मैं तो नू समझ्या था अक म्हारी बहू समझदार सै, वा समझेगी मेरी बात नै, तै भी कोनी समझदी। इसी समझदारी किसे काम की कोनी, जिसकी वजह तै घर लुट जा। भाई, घर किम्मे को लुटे नै, अगले पै होंगे नै, जिद उल्टे भी दे देंगे रुपये, वो के खा के मरे सैं? भाई, कोई सा कोनी समझदा घर में, बेरा कोनी के बिजली पड़ रही सै। नुए तो रांड, नुए छोरा, अरे इस बहू पे विश्वास था, या उनके ऊपर के लिकड़ी दो चंदे, बेरा कोनी भाई के होगा। फिर तेरी पढ़ाई का के रहा? पढ़ाई देखांगे, आगे ही पढ़ लूंगी मैं। मैं नू कहूँ, अपनी पढ़ाई भी जारी रख, ना कि नू ना बाट देखा कि भाई ब्याह पाछे पढ़ लूंगी। मानू हूँ मैं कि तन्ने घर की टेंशन है, चिंता खाण लाग रही है, पर ये देख माँ का कितना आराम होया है, घणा ही फर्क पड़ रहा है, और फिर भी तू टेंशन में सै। टेंशन तो रवै ही है, क्योंकि माँ का जो बीमारी है ना, वा धीरे धीरे खत्म हो रही है, लेकिन जड़ां मूल सी इब्बे खत्म कोनी हुई है। और जब तक ना खत्म होगी, इतना मेरे दिमाग में नुए टेंशन बनी रहेगी। तू थोड़ी घणी है ना हंस लिया कर, ठीक सै ना? तू किते बीमार होगी ना, मेरे लेने के देने पड़ जाएंगे, मैं कड़ बड़ूंगा। अरे एक बात सै देख, मतलब आपां नै एक घरक्यां नै जरूर रिश्ता देख्या है, पर अपणा इस तरह है कि आपां इकट्ठे पढ़ोड़े होवां, कट्ठे रहोड़े हाँ, कट्ठे जाओड़े आओड़े कॉलेज में, हैं, एक गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड की ढाल, मतलब मन मिले की बात हो जाए है। या नहीं तो रिश्ते तो और भी होवे हैं, उनका तो नू मन कोनी मिलता, ब्याह के बाद में भी कोनी मिलता। और अपणा तो इब्बे ही नू हो रहा है, जण तो के बेरा कितना साल हो गया ब्याह नै। या तो सही, तू टेंशन ना लिया कर, तू मैं नू कहूँ जी सै। मम्मी का फोन। मम्मी? हाँ, ठा ले, ठा ले, कर ले बात, पूछ दी होगी माँ की तेरी की, कि भाई ठीक सै कि नहीं। हेलो मामी, राम राम। और ये तेरी राम राम। न्यू बताओ, के करके छोड़ोगी माँ बेटी तम, हैं? हाँ, हम तो ठीक सां मामी। ए, ठीक तो होएगी, ठीक तो तेरी माँ पर होएगी। मामी हर के किमे छोड़ोगे कि ना छोड़ो, न्यू बता दे ना एक बार, हैं? तमने तेरी माँ ने समझा नहीं सकती तू? मामी, के बात होगी, बताओ। के बात होगी? 5 लाख की हत्या कर दी उसने, म्हारे ती किमे रहण देगी कि ना रहण दे? इसा के प्यार प्रेम दिखावा हवा तेरे मामा गेल्या? तो मामी, माँ का इलाज करवाना जरूरी था। फेर इलाज म्हारे दम पे बीमार हो रही है के वा? म्हारे लेखे चाहे मर जाओ, हमने ठेका है के? हाँ। आई इलाज करवाना है। सारी बीमारी तो किसे का भी हो सके है। हाँ, तो किसे का हो सका है ना, तो म्हारा घर कोन्या ठीक करवाण नै, अपणा और किते सेध लेगी। उन्ने तो तीसरे दिन का खेल बणा रख्या है, म्हारा ढूंढ ना बसण दियो बेटी तमे। जब मामी थम साथ ना देवोगे तो और कौन साथ देवेगा? सारी जिंदगी होगी, थारे साथ पूरे कोनी होवे, ना म्हारे पे दिए जा। ठीक है, हमने तो झाड़ां में हाथ उलझा लिए। मामी, बात ये भी तस्वीर बाण की टाल कर दे। ठीक है, मेरे आगे तस्वीर ना बावे। ठीक है मामी। आप पर ठीक सै, तेरी माँ ने कह दिए, वो 5 लाख का कर देगी इंतजाम। हाँ, दीपक ने चाहिए वो पैसे। कह दूँ मामी। कह दूंगी मामी, जिसी माँ उसी ये बेटी, हरामजादी। सुन लिया ना आपने सब किमे? मन्ने बेरा है आपने सुन ली। मन्ने सुणनी ना सुणनी, उसने के कही है के नहीं, मन्ने उसतै मतलब कोनी। पर तमन्ना, तन्ने मेरे तै ना बताई, इतनी बड़ी तकलीफ और इतनी बड़ी बात हो रही, मैं आड़े टूट गया। के बात, मैं तेरा कुछ ना लगदा के, कि तू मन्ने कुछ ना मानदी, कि खाली मैं थमने न्यू मान रहा हूँ कि वा मेरी माँ है और तू मेरी लुगाई है, बस। ना, ये ना। मैं मान रहा हूँ। इसा कुछ भी कोनी। इसा है कुछ। पहले इलाज पर रुपये लगाण लाग रहे हो। अर मामा आया था घरां, मामा माँ की हालत देख के गया था, तो मामा ने 5 लाख रुपये भेज दिए थे खाता में। एक बात बता। मामी ने उन चीजां का बेरा लाग गया बस, जद्दे कहण लाग रही है। अरे वे के कहण लाग रही? और तेरे तो ही कहाँ जी तो इसा करे है कि जाके उनका घर ना उसका टेटवा बिच दूं। ना। पर मेरे भी हाथ बंध रहे हैं, मानू हूँ, पर न्यू नहीं। अरे मन्ने पूछी जिब रुपया का इंतजाम हो गया, के कही तन्ने? हाँ, हमने दो भैंस बेच दी यार, किमे हम किसे के मांगां थे, हैं? तो अरे जिसी माँ बोलेगी, मैं उसा ही बोलूंगी ना। स्याणी। मेरे न्यू समझ में कोनी आंदी है, माँ ने के बताऊं, कड़े ते रुपये लेके आवांगे, इकट्ठे 5 लाख रुपये कित ते होवेंगे? अरे, इब भी तू मेरे ते कुछ ना कहंदी, इब भी कोनी कहंदी क्यूकर कह कि दूं तो? म्हारे या दुख तकलीफ पड़ रही है। अरे कुकर ना कह सके, धणी हूँ मैं तेरा। हालांकि फेरे ना होए है, पर मान तो राखी मन्ने, तू मेरी लुगाई है। अरे मैं के तो कहूँ तेरे तै के नहीं, इतनी बालक बुद्धि नहीं बरत्या करे तमन्ना, थोड़ी घणी तो समझदार बण। अरे वे इतना कहण लाग रही, भगवान का दिया सब किमे है, सब किमे बढ़िया कमाण लाग रहे, फिर भी उनकी, अरे जिन्हें इज्जत बेइज्जती का नहीं बेरा, उनकी सुणनी पड़ रही है तन्ने और माँ ने। क्यों इस जिल्लत भरी जिंदगी ने जीण लाग रहे हो? बखत करवा रहा है सब किमे। बखत ना तो कौन किसे की सुन कर राजी है। मानू हूँ मैं, बखत बुरा है, पर बखत बुरे में अपने काम आया करे, फिर वे अपने ना है, और अपने हैं वे थमने टोके कोनी। मन्ने तो सारी तैयारी करा राखी थी, फिर भी थम न्यू बोले रपिये बन गए। मन्ने ना बेरा था कि रपिये न्यू बन गए। टेंशन ना करे, ये मैं आप संभाल लूंगा सारा काम ने। ठीक? ठीक। चल। खड़ी हो ले तू, मैं तन्ने घर ने छोड़ के और जो मन्ने करना है ना, मैं वो काम करूंगा। इतने दिन हो गए परेशान हो रहे हो और मैं राजी हो रहा हूँ कि सारा काम सही हो रहा है। चल एक काम कर, पहले माँ धोरै चलांगे हॉस्पिटल में, फिर अगला काम करूंगा मैं। बेटी, आज तो तेरी भी आसंग ना लागदी, उदास उदास कुकर लाग गया? माँ, मामी का फोन आया था। ठीक ठाक सै ना? किमे ठीक कोन्या माँ, भुंडी भुंडी गाल बकी है। क्यों? अर मामी ने रुपया का बेरा लाग गया जो मामा ने भेजे थे। फिर मामा ने के चोरी ते भेजे थे? बेरा कोनी मन्ने, पर नू बोली, ब्याज समेत रुपये वापस कर दियो, ना तो थारी वा खराब माटी करूंगी, थारे समझ में भी नहीं आओगी। फिर बेटी? ब्याह करो हो, बेचो हो, तेरी माँ मरदी क्यों कोनी, म्हारा ढूंढ बर्बाद करे है, बेरा ना के के सुनाई है। तो रुपये तो बेटी बीमारी पे लाग गए, कोसी हमने किमे नई चीज खरीदी ने, कोई नया कोई और मकान बनाया ने, तेरी मम्मी ने चंगा भला बेरा अक मेरी कितनी पढ़ाई थी। मन्ने तो नुए कही, मामी दे देंगे रुपये, थारा बटेऊ ने सारी बात सुन ली। बेटी। वो नू बोला कि चिंता ना करे, अर माँ ने कह दिए, कति भी सोचण की जरूरत ना है, रुपये मैं आपे कर दूंगा और आपे दे आवांगी। ए बावली बेटी, बटेऊ रुपये लिया करे के? तेरा दिमाग कड़ जा रहा था, तो उसका होंदे ये बात करण लागी। मैं तो साइड में बात करूँ थी, मन्ने के बेरा वे सुनन लाग जाएंगे पीछे आके। मन्ने न्यू लागे बेटी, तेरे मामा ने रुपये दे तो दिए म्हारे ते, पर हाथ उसके भी बंध रहे हैं। हाँ, तेरी मामी बेरा कोनी किस माटी की घड़ोड़ी है। मैं तो आप कदे राजी खुशी का भी फोन करूँ ना, तो मेरे तो मुँह पड़ेगी। मन्ने न्यू लागे है, तेरे मामे की इज्जत कोनी घरां उड़े, उन्ने नहीं देने थे पीसे, पर इब हम कड़े ते देवां। मैं बात कर लूंगी तेरी मामी ते। ना, ना, किमे हाथ जोड़न की जरूरत ना है, बटेऊ थारा कर देगा रुपये, हो जाएंगे पूरे। बावली बेटी, काची रिश्तेदारी सै। अर तम ना मानता तो मैं के करूँ माँ? मन्ने तो घणा ही समझाया है, घणी ही कही है, अक या वजह थी, यो कारण था, पर मान्या कोनी। न्यू बोले थम मन्ने पराया समझो हो के। बेटी, तड़कै तन्ने दुख ना हो जाए। मेरा तो के है, मेरे तो पाके पान सै, कदे झड़ जाओ चाहे, मैं तो सुख इतना दिन मैं तो इतना भी ना जान पाई माँ कि वो किसा है अर किसा ना। बेटी, सबका मन एक सा कोनी हुंदा। ये बटेऊ के भी परिवार सै भरया पूरा, न्यू कोनी कि वो एकला है। इब तेरा मामा ही देख ले ना, सब क्यां आला है। अर एक चवन्नी भी ये फालतू बरत दे, तो उसके ऊपर इतनी कलेश हो है। मन्ने के बेरा कोनी, मेरा भाई है वो, उसकै तकलीफ हो ना जी, मन्ने न्यू बेरा पड़ जाए कि आज मेरे भाई ने दुख सै, पर मैं के करूँ, हाथ तोड़ूँ, पैर तोड़ूँ, क्यां के रुपये बना के देऊँ? ब्याज समेत रुपये दे देंगे, कोई बात कोनी। अरे सिर पे ब्याह आ रहा है, कित तै रुपये करांगे, तो ब्याह पाछे ही देंगे। माँ, तू चिंता ना करे, एक आधी भैंस बेच देवांगे, थोड़ी बहुत कसर रहेगी तो थारा बटेऊ कर देगा। रुपये तो देने ही है माँ, आज नहीं तो काल। हाँ बेटी, नाटे कड़े हाँ, रुपये तो देवांगे। ये मन्ने न्यू लागे है, मैं कति ठीक होगी, मेरे भी देही में जान आगी। एक बार तेरे पीले हाथ कर दूँ, फिर नचीती होगे, तेरे मामा के सारे रुपये तार दूंगी मैं। एक आधा किल्ला डिगा देंगे, अर काम कर लूंगी मैं समस्या का, और दूध धार बेच के रुपये देवांगे तेरे मामा के। देख लियो माँ, अर थारा बटेऊ तै भी कर लियो थम बात। कोई बात नहीं बेटी, तू न्यू कर, गोली दवाई ले ले, तेरी भी तबीयत खराब हो रही है, मैं आप कर लूंगी संदीप तै बात। ठीक है माँ। हाँ बेटी। थोड़ी सी आसंग हुई है, जब बे काम कै लाग गई। बेटी। मन्ने दे आ झाड़ू। खाट में पड़े पड़े ने कड़ बळन लाग जाए, और थोड़ा बहुत करूंगी, जब ये आदत पड़ेगी, नहीं तो सांस चढ़न लाग जाएंगे। यो गोलियां का असर है, इब्बे ठीक ना हुई है तू ढंग तै। कदे न्यू सोच रही हो अक तू तो ठीक होगी, रहण दे, जा बैठ जा। बेटी, एक बात सुनी तने, अपरंपार तेरी माया, के कर दे एक क्षण में। मन की सोची बनती कोनी जो माणस के मन में। मन में तो के बेरा के के सोची मन्ने, अक तावली सी तेरे हाथ पीले कर दूं, नचीती हो जाऊं। अपना घर तै मेरी आंख्यां आगे बेटी की डोली उठ जा, पर बेरा कोनी बीच में या बीमारी कड़े तै आगी। कोई बात ना माँ, हारी बीमारी तो न्यू ही चलती रहा करे। ऊपर कर्जा हो गया। कर हाँ। बेटा, जिंदा रहो, थारी हजारी उम्र, थारी कमाई में बरकत। न्यू कुकर चाणचक? चाणचक। बैठो, चलो। बैठण का टाइम कोनी माँ। तो बेटा? मैं मेरा फर्ज निभाण आया। अर थम चालो मेरे गेली। के कमी रहगी बेटा? कमी? तन्ने तो सारे फर्ज निभा दिए। थमने निभाए फर्ज तो। अर थमने के फर्ज में झूठ और बोलण लाग रहे हो, थमने फर्ज नहीं हो, थमने फर्ज इत को निभाए। क्यों, मैं बेटा कोनी मान रखा है के थमने? कौन कह था बेटा? बस माँ, कौन कह था, ना कह था, मन्ने उसतै कोई मतलब कोनी। मैं ये रुपये लिया हूँ 5 लाख, अर ब्याज मांगेंगे तो मैं ब्याज भी दे दूंगा। अर चालो मामा कै, हज्जे दे के आने हैं। मैं जानू हूँ ना कितने काचे हैं अर किसी की जात तारणी है वे। बेटी, यो के है, रुपये ना ल्यूं मैं, बेटी का तो घर का पाणी भी पीणा हराम सै मेरी खातर तो। या कौन सी बात है, बेटी का घर का पाणी पीणा भी हराम सै? बेटी ने दहेज दिया करे, उसके घर ते लिया ना करे। या तो बहुत बड़ी बात कही थमने, बहुत बढ़िया बढ़ावा देओ थम दहेज ते, कि दहेज दिया करे। ऐसा कोनी हो जा कि उल्टा दहेज ले ले, फिर किसा को? अर यो दहेज मैं दूं हूँ इस घर ते, ना कि मैं इस घर ते लेके जाऊंगा। अरे देना लेना तो मैं सारी उम्र करना है, पर फिलहाल ये रपिये है ना, ये रपिये थमने चाहिए, अर थमने नहीं, उनके मुंह पे मार के आने हैं जो जात तारण लाग रहे मेरे घर की, मेरी माँ की अर मेरी लुगाई की। फायदा के है मेरा? ये कोनी मानने चाहिए, कितना ही समझा ले। बेटा, मैं के समझाऊं, लेना देना तो सबका चालदा रहे है, अर जो कर्जदार उसने किसा सिंगार। कोई बात ना, कह लेगा मेरा भाई है, सगा भाई मेरा। मैं पर कोनी कहण दूं तो। मानू हूँ मन्ने थारी कोख तै जन्म ना ले रखा, पर थारी कोख तै जिसने जन्म ले रखा, उसने ब्याह के ले जाऊंगा इस घर तै। बेटा, इसी बात क्यों कहवे है कि मेरी कोख तै जन्म तो ना फिर ले रखा? मैं इतना भी फर्ज ना निभा सकूं कि मेरा कि मैं थारा जो सर पर कर्जा वो ना तार सकूं, तो फिर मैं किसा बेटा होया, हैं? बस। जमाई तो दुनिया के घणे आवैं हैं, पर तू माँ मन्ने बेटा समझ, जिस तरह मैं तन्ने माँ समझ रहा हूँ। आज मैं थारा आगे छोटी हो गई। हाथ ना जोड़ो तुम। थम बड़े हो गए। हमने इतने बड़े ना करो कि हमारा सर आसमान में जाके भिड़ जाए। हमने तो बस पायां में जगह दे दो, उससे हमारा उद्धार सै। अर मेरे गेली चालो, आज उनका मुंह बंद करके आणा है, ना जो अपने होके अपना फर्ज ना निभा सके। बेटा, मन्ने छोरी घर ते ब्याही ना है, अर थम इतने फर्ज निभाओ हो। तड़के मन्ने इसने ब्याहण खातर भी खर्चा चाहिएगा। क्यों? मैं किस किस के कर्जे तारूंगी? किस खातर? क्यां खातर? मन्ने जरूरत कोनी कि मैं 200 आदमियां ने के 2000 आदमियां ने बरात लेके आऊंगा और ब्याह के ले जाऊंगा इसने। बेटा, ना, या मन्ने कोई जरूरत कोनी। पांच आदमी आवेंगे माँ, और पांच आदमियां की बस रोटी कर दियो, ना कि थम किमे टूम छल्ली बनवाओ। हाथ जोड़ूं थारा आगे, इसा कोई भी नहीं। क्यां खातर सर पर कर्जा धरो हो? अरे भगवान की करणी होगी, थम ठीक होगे, बस मैं या ही भतेरा। थम मन्ने दिखी जाइयो, वो ही गहना है, वो ही सब किमे, इसके सर पर हाथ राखियो, बस यो ही भतेरा। बेटे तो सब माँ जामे, पर थारे बरगा शेर कोई कोई जामे। चलो, इब तो बेटी कुआड़ बंद करया, दे आवांगे पीसे आपां। थम जा आओ माँ, मैं के करूंगी? हाँ, जब क्या सुणै सै के? ओ दीपक, बाहर नै लिकड़ आओ। ओ भात का सामान लेणा है ना, मैं मेरी मर्जी का ल्याऊंगा। अर के गांव आळां नै ले जाऊंगा, लोग हाँ, तो ले जा ना। क्यों कुकाण लाग रहा है? जा ले जा गांव आळां नै। इब तो म्हारी ना चाली तो इब के चालेगी? इब के चाले, चालो क्यों ना? और पसंद करके ले आओ सामान। कोन्या जांदे। क्यों कोन्या जांदे? हमने भात में नहीं जाणा, तन्ने जाणा है रे? मन्ने तो जाणा कोन्या। बस तो। मेरा बाबू ने जाणा, मेरा बाबू चला जाएगा। हैं? देख के ढाल की बात करण लाग रहे सै, शर्म आवै थोड़ी बहुत। एक बात बता दूं बाबू, मेरे घर ते 1 रुपया भी लगा दिया ना सुबह आके, हाँ। मेरे तै अच्छा कोई नहीं होगा। अच्छा। रुपया तो रसाई की तो छोड़ ते ना राख्या रुपया इसने। उस बुआ ते रुपये दे दिए, देख ली बाबू, तेरा इस घर में आखिरी दिन होगा। अच्छा, तू इतना बड़ा हो गया? क्या बात है? चौधरी पाक गया, अरे घर का मालिक मैं सूं। छोरे का हाथ नहीं लगा देगा, समझ गया? अच्छा, तू बड़ी बोलण लाग रही है। तू। यो क्या करण लाग रहा? आखिरी दिन होगा। अरे ये संस्कार दिए थे के तन्ने इस ताईं? बात संस्कारां की ना करे, तू तो खिदमत ना करे, समझ गया? हैं? हैं? तन्ने कोई धेला छोड़ रख्या है के, जिसका हम गुमान करांगे? अरे आ जांगे रुपये, क्यों मारना है? ए बाबू जी भाई, न्यू कह, कद आ जाएंगे? आ जाएंगे, के छोड़ रख्या बाबू तन्ने? तू न्यू तो बता दे, के छोड़्या तन्ने मेरी खातर? के करेगा तू मेरे खातर? अरे सब तू जानेगा तू मन्ने और किमे कोनी। घणा ना बोल। हम नहीं रहां आज के बाद इस घर में, और हम तो न्यारे रह लेंगे, किते और चल जावांगे। क्यों रह लेगी न्यारी? बाबू के तो रोज की हाँ, जब की बाहण की साथ दे, काल ने बेरा ना किसकी साथ देगा, बाबू ने तो घणा अन्याय कोनी राखणा। अरे किसे की मदद करनी चाहिए। फिर वो दुखिया हो तो। तू ठेका ले रखे सबकी मदद करण का, तन्ने अपने बालक कोनी दिखते के? अरे ये किते बाहर लिकड़ जाएंगे जब करी जाइए। वो तो तमने क्या दुख सै, सबकी मिलण लाग रहा। हो रहा सै, मैं एक बात कहूं तन्ने, सांझ ने ताड़, दीप ताड़, सीधी बात है, गुद्दी पकड़ के मार बगा के ने, ना मैं मारूं बगा के, देख ले। रे कमीने, डूब के मर जा, बाप ने न्यू बोलण लाग रहा सै। और क्या बोलूं? अब तू धणी न्यू बोलण लाग रही है। मैं भगवान हो धणी तो। हाँ, भगवान होया करे। हाँ। पर कुणबे ताईं होया करे, दूसरे खातर नहीं। तू म्हारी आंत मोस मोस कर, तू दूसरे की झोली भरे ना, वो भगवान कोन्या होंता। मैं तो उसने कुछ ना मानती, जीरो हो सब। अरे भगवान तो न्यू कह सै, किसी की मदद करनी चाहिए। अरे भाई, भगवान किसी का बुरा नहीं करना चाहिए। मंदिर में तो भगवान की भक्ति कर लेगा। अरे ऐसा पहले इस भगत ने काढ बाहर, निकल बाहर। के करण लाग रहे सो? क्या सै? बेबे। भाई। ओहो। आगी महारानी, या और काढनी पड़ेगी। ये बात है ना, मैं कहा जाए। बुआ म्हार पे किम्मे कोनी देण ने। आई बात समझ में? चली जाओ उरे तै, जिन पैरां आई उन्ने पैरां। पर बुआ, तन्ने शर्म कोनी आई जमा भी? हैं? तू मुंह उठा के उरा आगी, क्या खातर आई सै? के चाहवै है तू? ये बात भी नहीं देगी। अरे रुपये खत्म हो गए। हाँ। अब रुपये लेण आई है, भर दे इसका बाथड़ा। अरे। वारा मांडा जमाई ने गेल्या ल्या रही, देख ना टुप्पड़ की बात तो या है। ये जमाई के देणे होंगे तो। रे डट जाओ, घर ना उड़े न्यू नी कहा करे सै। भाई। मेरे से तो तुम करण लाग रहे सो। अरे, म्हारी बुआ तो डूब गई थी, गैली डूब गया जमाई, और गैली डूब गया मेरा बाप। रे देख तेरी जबान, न्यू बोल्या करे के बाप ने और बुआ ने, मैं इनको डूब के मर जाओ, इसी शिक्षा दी थी के मैं तेरे ताईं? छोरे ती शिक्षा देण का टेम तो तन्ने मिला ही कोन्या, तन्ने अपनी बाहण ते फुर्सत कोन्या लागी। जिस बालक ने टेम देगा, शिक्षा देगा, जब तो वो लेवेगा, हैं? तेरी शिक्षा सही है, तेरा करा तो मेरी शिक्षा काम आ रही है। आ रही सै। जब थारा भाषण खत्म हो गया हो, तो हमने बोलण का मौका दो। के बोलण का मौका देवां तमने? अरे बोलण दे ना। मांगोगे, के बात नोंदोगे? दीपक, एक तो है ना जुबान ना संभाल के। तू है रुपया वाला है के ज्यादा? आज वो रुपये थारा मुंह पर मारणा है सुधा ब्याज। रुपये? में। हाँ, रुपये। अरे थोड़ा है ना जुबान ना संभाल के बोल्या कर, बड़े छोटे की इज्जत करेगा ना, जिब तेरी इज्जत होगी। अर ये रपिये माँ, मैं नू तो कोनी कहंदा कि इनका मुंह पे मारो, सुथरी ढाल इनका हाथ में पकड़ाओ और नू बताओ कितने हैं कितने नहीं। भाभी, ये ले 5 लाख रुपये और मैं इनका ब्याज से। लाख रुपये? ले बेटी। इन्ने खातर लठ बजा रखा था के मेरे भाई गेला? लठ ना बजा रखा था, सही कहूँ थी। ठीक सै। एक बात और, थम तो अपना फर्ज भूल गए, पर मेरा जमाई है ना, अपना फर्ज ना भूल्या। ते 5 लाख रुपये पहले जमाई धोरै ना मंगा लिए। हाँ, हाँ। और क्या खातर म्हारी खराब माटी करवा दे? मेरा बाप चोरी तै रपिये दे के आता। चुप! तेरा बाप का और मेरा हक सै इस घर में। थारे तै पहला तेरी माँ भी ब्याही आई है और तेरी बहू भी ब्याही आई है। और जब मैं अपना आलियां पा दूं ना, तो आधा इस घर का बीचों बीच कांध कढ़वा सकूं, पर मेरी इसी नीयत ही कोनी जिसी थारी है। रही बात बात की, कोई जरूरी कोनी मेरे पाटड़ पाण की। जिसका भाई नहीं हो ना, उनकी भी छोरी ब्याही जावे। के कहती उस दिन, अक 1500 देके ना माणस बुला ले दिहाड़ी खातर, मैं भाती भी बुला लूंगी दिहाड़ी पे। मन्ने ना जरूरत इसे थारे चुन्नी चोले की, जो थारे घर में लठ बाजे और मेरी छोरी के वो चोला चढ़े, आगे के बेरा कित दांदा पड़ेगा। मन्ने मेरा एक जमाई बतेरा। और तीसरी बात, यो मेरा भाई, भाई जरूरी नहीं कि भाण भाई के घर आके रहवे। आज तेरी इज्जत कोनी इन रुपया खातर, ये चंद कागज के टुकड़े हैं, इन रुपया खातर तेरी इज्जत कोनी। मन्ने इनके रुपये दे दिए, आज तू मेरे गेले चालेगा, हम अपनी छोरी ने देंगे ब्याह, इनका रुपया ना चाहिए। पांच आदमी बुला के और छोरी ने अपना कार में बिठा देंगे, ठीक है, और फिर अपना भाण भाई रवांगे। बेबे, मैं के सुथरा लागूं तेरे धोरै रहंदा? क्यों रे, जे मैं तेरे बाहर आके बैठ जाऊं तो मैं सुथरी लागूं? खाल ले, इब तो थारे चाल से सही है, खाल ले टूट जाएंगे, फिर घर तै काढ देंगे। क्या ना टूट जाएंगे बाबू, हैं? अपने रुपये गए, बस कोई जरूरत कोनी किते जाने। भाभी, बस। या बात याद रखिए, ये रुपये एक दिन तेरे भी धक्के मारेंगे। क्यों? अक तन्ने यो छोरा इसा बना रखा है, इसने बाबू प्यारा न को भैया, सब तै प्यारा रुपया। इस बात ने मेरे ने याद रखिए, मेरे बाहर आने की कोई जरूरत ना है। वाह। तम जाणो अर थारे रुपये। होगी गलती म्हारे तै, नू ना करे। बस बेटा, तेरी नजरां ने मैं जाणू हूँ। वो कहा करे ना, अक माँ मेरे मामे आगे, अर माँ न्यू कहा करे, आ जाण दे, भाई तो मेरे हैं। तू म्हारे तै पैदा होया है, हम तेरे तै पैदा ना होए। तो इसने कित ले जा है? अपने घर। हाँ। बात रुपया की थी, रुपये म्हारे आगे ना। तो बरतो। हाँ, तो फिर यो के करेगा, नू बता ना। यो मेरे घर आ रहेगा। और याद रखिए, जिसी आज इसकी इज्जत है, आज इसका धक्के लगे, तेरा धक्के लगे। अरे बेबे। आज इसने तो इसकी बाण ले जाना है, तन्ने कोई बाण, कोई ननद ले और तू और सुन ले ना, इन्हें एक और बात बता दूं, तम मन्ने रुपया खातर धक्के मारो थे ना, ये रुपया के पीर सैं बेबे, एक दिन इन रुपया खातर तेरे भी धक्के लागेंगे, याद राख लिए। मैं तो जा सूं, और जिस घर में इज्जत नहीं हो ना, उड़े रहना भी नहीं चाहिए। चल बेबे, इनते बातें कोन करनी। हमने गलती करी है भाई, और बड़ी गलती करी है। और मैं तो न्यू चाहूँ हूँ, जो गलती मन्ने कर दी ना, वा तम ना करियो, क्योंकि जिस बेटे पर माँ कूदा है ना, हो सके है वो खुट्टा भी एक दिन पाट जा। और ये तो तैयार है, अगत ना अगत, अक हम धक्के मारेंगे तो धक्के म्हारे भी लागेंगे। ये जो फोर जा है ना, हाय मेरा बेटा, हाय मेरी बेटी, कोई किसी का बेटा बेटी कोन्या। जब आखिर में साथ दे है ना, तो मर्द ऐसा हो है जो दुख सुख का साथी बने है। कहा करे जवानी पहरे में मर्द की इतनी जरूरत ना हो, लेकिन बुढ़ापे में जब मर्द का साथ मिल जाए ना, उस लुगाई की नैया पार हो जाया करे। तो भाई, जिसी मन्ने करी है ना, इसी कोई ना करियो। और अपने बेटियां ने प्यार दो, लेकिन सिर पर ना बैठाओ, उनकी सारी ख्वाहिश पूरी ना करो, सिर्फ सुहांती सुहांती जो अच्छी लागे। तो भाई, ये हमारी छोटी स्टोरी थी, आपने इससे शिक्षा मिली होगी। अगर पसंद आवे तो लाइक, शेयर, कमेंट कर दियो। और इसी के साथ पूरी टीम की तरफ से राम राम।